कदे। ऐसे नहीं करते बेटे, ये गंदी आदत होती है। आज बारिश का मौसम है, गांव में बारिश के मौसम होते ही ऐसे लग जाते हैं, भाई गुलगुले बनाओ, सुहाड़ी बनाओ। तो आज म्हारी बहू मीना बिंदड़ी गुलगुले बना के खुआती है। भाई, एक पुरानी कहावत भी है, एक छोरा है ना अनंत, अपनी ससुराल चल्या गया। हाँ। तो बेटा उसकी माँ ने गुलगुले बना के खुआ दिए, उसने बहुत अच्छे लगे। तो वो सोची घरां भी बना के ये खाऊंगा। बोला, "सासू माँ, ये क्या है?" "बेटा, ये गुलगुले हैं।" तो वो गुलगुले गुलगुले करता अपने घरां गाम कैड़ा मुँह कर लिया, तो रास्ते में गुलगुले तो भूल गया। और घरां आन के बोला, "अरे, हुंकारे तो भरे।" घरां आन के बोला अपनी बहू तै, "मन्नै ना जो तेरी मम्मी ने बना के खुआए थे ना, उसे उसे खुआ।" "अक के खुआ था?" "अक ना उसे उसे खुआ।" उसके बेटा समझ में नहीं आई उसकी बहू के बात के है, यो के खावा, के बनवाना चाहवा है। क्योंकि उसकी बहू तो वहाँ गई नहीं थी। वहाँ गई नहीं थी, तो उसने गुस्सा उठ गया। उसके समझ में नहीं आई, बार बार मैं कहन तो गुस्सा उठ गया, उसने मार मार के अपनी बहू के और मोटे मोटे होठ कर दिए। एक पड़ोसन आई बाहर तै, बोली, "अरे ढेड, यो के करा, बहू के तो मार के गुलगुला से होठ कर दिए। अरे ताई तू पहले आ जाती थी, अब पिटती तो नहीं।" उसने याद करवा दिया। उसने याद करवा दिया गुलगुला। हमें यही तो बनवा रहा था, इनके घर में यही तो खा खा था। तो बेटा फिर उसने गुलगुले बनवा कर अपने खाए। राम राम भाई। अब अनंत की मम्मी गुलगुले बनाएगी तो अनंत गुलगुले खाएगा। और मैं नहीं सड़ी। सभी खाएंगे। उनके साथ दादी, दादा, पापा सब खाएंगे, मम्मी भी खाएगी। चटोरा है, बहुत ज्यादा खाता है। तो गुलगुले भाई बन के रेडी हो गए हैं। और चलो भाई अनंत, चख के बताओ कैसे लगे। ओके। अपने लिए एक प्लेट लेके आओ। ओके। और अनंत की दादी भी अब गोबर डाल के आने ही वाली है, तो देखते हैं दादी पोता कैसे बैठ के मैं हाथ धोने जा रहा हूँ। लगा के खाएंगे इनको अचार के साथ। तब तक आप या पता नहीं कैसे खाएंगे। मैं हाथ धोने जा रहा हूँ, मेरी मम्मी तब तक गुलगुले इसमें डाल देंगी। ठीक है। पानी, पानी, बारिश का पानी। ठंडे वाले डाल देते हैं। बारिश का पानी। मैंने बारिश का पानी जमा करके रखा था, उसमें धोया मैंने पानी। चलो, आप खा के देख, बताओ कैसे लगे। ओ ओ। गिरा दिया आपने। थोड़ा पीछे होके बैठो बेटा। वाओ। पीछे होके बेटा, यहाँ नहीं, कढ़ाई के पास नहीं बैठते। वाओ, बहुत टेस्टी है। Bye bye.